मैं पाणी रे कैंपर सप्लाई रो काम करूं और बाजार री सप्लाई रेगी है माणी फ्री, पण मां फ्री नी रिया, हाल छाती कूटो बाकी है। ओ देखो पुराणो भट्टो है, पहली भट्टो चलतो हो, पण अबार बंद है। मां जाय रिया पाणी रा खाली कैंपर लेवणे, वो आपने भट्टो दिखतो रे ईंटा रो, और मां हाईवे माथे जाय रिया है, आगू आई गयो है टोलो, और मां सावधानी गाड़ी चलाय रिया, जणे तो कंट्रोल रेगी है, बाकी तो बचे टेकता तो मां अठी रह जाता। अब मां आगे आया ने देखो सा, आ अमर बेल है, आप जानता रहो, आ अमर बेल रे बारे में भी आप हुणियो रेवोला। और मां ज्यों आगे गया ने एक भट्टो आयो ईंटा रो ने, इन भट्टा रे माथे कई लोग काम करे ने, कच्ची ईंटा बनावे ने, पछे पकावे ने, एक मोटी चिमनी लागोड़ी है ने, विनमूं धुआं निकले है ने। अब आगे गया जणे देखो सा चिड़िया रो आजकल नया जमाना रो वो घर है ने, इनमें ज धान नाखे ने, इनमें ज खावे पीवे ने, मौज करे ने। मां देखो तावड़ा रे मांयने मुंडा रियोड़ा काला कटीड़े ने, धूड़ो उड़े ने, कणी टेम्पो रा धूड़ा उड़े ने, कणी धुआं उड़े ने। देखो गर्मियां रे मांयने हाल माणा भी खराब है। पछे मां आगे होळे होळे गया जणे माणे एक स्कूल दिखी ने, वे दिन याद आयगा, स्कूल रे मांयने मां ई मस्ती करता ने, पण थाने ठा ई है कि वे दिन अब पाछा नी आवे ने। स्कूल ने देख ने माणे पुराणी याद आयगी ने, पहले स्कूल पढ़ता ने पछे मां ई अबे पढ़िया, अपणे नौकरी नी लागी ने पछे पढ़ाई छोड़नी पड़ी माणे भी। माणे मारसा घणो ही कियो रे पढ़ो रे पढ़ो, आगे जाइन हुक पावो। मां ई थोड़ा पढ़ाई में अच्छो ध्यान नी दियो ने जणे आज देखो कैंपर नेक रिया ने, पण थे पढ़ाई मती छोड़जो ने, पढ़जो ने, मारसा री बात रो ध्यान राखजो ने, माँ बाप रो ही ध्यान राखजो ने, माँ बाप पढ़ावे तो पढ़जो ने। पछे मां आगे गया जणे देखो सा गांव रे बारे एक नाडी रहे ने, हर गांव रे बारे एक नाडी रहे ने, नाडी रे मांयने पाणी भरियोड़ो है ने, देखो बाई जी गोचा ले जाय रिया है ने। गांव री बात ही अलग ही है ने, ए देखो भैं जाय री है रोड़ा माथे ने, अबार थे नाडी देखी नी गांव री, ए गर्मियां रे मांयने काई करे के नाडी रे मांयने बैठी रह जा, नेडी रह जा ने बैठी डूबे ही कोनी ने, इतो मजो आवे नाडी रे मांयने ठंडो पाणी मिल जा तो हेंग दिन बैठी बारे नी निकले। मां गप्पा लड़ावता लड़ावता रामावास पहुंच गया ने, वो रामावास गांव आई गयो ने। अब मां जावांला बिखरलई जटे कैंपर पड़िया। अबार ब्याव शादी री सीजन चले जको माणे जक ही कोनी है ने मां जाय रिया हां बिखरलई। रस्तो है कच्चो अन मां अबे टेम्पो चलाय रिया होळे होळे। खाडा पड़िया है रस्ता रे मांयने ने। घणो गांव तो 3-4 किलोमीटर पड़े, पण अठे खाडा है जको लागे कोई ने 20 किलोमीटर से हाले ही गया। अब देखो गांव रो बेरो आयो है और बेरा रे माथे किसान काम कर रिया है और ट्रैक्टर लागोड़ा है और मजदूर भी लागोड़ा है। अने मेहनत भी कर रिया है। इने बेरा रे माथे देखो फसल उगोड़ी है ने हरो भरो खेत है ने अब की बार बरसात भी बढ़िया री है ने पाणी रहे जणे सब बातां रो हुक रहे, बाकी खेत हुका ही पड़िया रहे। देखो फागण रो महीनो आयो है, होळी रूपगी है, खेत रे मांयने धान भी निपजियो है ने देखो है होळी रे वाते होळा हेकण वाते खेत रे मांयने लोग ली जावे है। और अब मां आयगा बिखरलई गांव रे मांयने, वो आप बडलो देखता रहो, इन बडला री गहरी छियां है। आ देखो खेड़ी है गायां भैं रे पाणी पीवण वाते। आ देखो बडला री गहरी छियां है, लोग अठे बैठा रहे। ओ बडलो भी घणो पुराणो है ने मां अबे आयगा अठे जटे कैंपर छोड़िया मां। मां कैंपर छोड़िया जणे तो एक जगह पड़िया और अब देखो अलग अलग जगह बिखरियोड़ा है, चुग चुगन लाइन भेळा करने टेम्पो में घालना पड़ी। टाबर खेल रिया है ने देखो आपां ही छोटा जणे रमता, ए देखो टाबर मस्ती कर रिया है। छेऊ ही घाल ले, हाथू ही घाल ले ना जी, आटू ही घाल ले। जगह जगह बिखरियोड़ा पड़िया है कैंपर, और मां गया अलग अलग जगह चुगिया, भेळा करिया कैंपर, कोई तो भरियोड़ा है ने कोई खाली करिया है। ए देखो आपने बतावां, भरियोड़ा कैंपर पड़िया, खाली करना ने कई भेजा मारी माथा फोड़ी घणी है। अठीनो तावड़ो पड़े ने अठीनो भूखा नेरा ने भूख लागे ने, ए भेळा करिया अठे कैंपर। अब मां टेम्पो रे मांयने कैंपर जमावांला। कैंपर एम्पर जमाई दिया पूरा टेम्पो रे मायने, अब पाछा रिया म्हां रवाना। गेरी छे रे मायने कुत्ता तो हुता अठे, पण म्हारे पेट रे मायने कूकरिया बोलण लागा है। देखो हालत केड़ी री है, भूखा मरतोड़ा रे, मुंडो रियो है ढेलड़ी रे जेड़ो। हिनान करियो नी है न तपे अठीनू नेरो न, हिनान अब जाइन करनो पड़ी। म्हां आईगा पाछा जैतारण और भूख लागी, भूखा मरता, पाणी पतासा थैला माथे रुकिया। ये देखो अंकल जी बणाई रिया पाणी पूड़ी। म्हां कियो हटकी हटकी बणाई दो अंकल जी, म्हां हची भूख लागी है। तुम्हारा फोन है। खिलाएं भी। आपणे बणगी दही पूड़ी ने मैं कियो हटकी तैयार करो, थे तो नेको जको नेक दो ने बाकी रह जको बाकी रहूं दो। हटकी भूख लागी जको मैं तो टिक्यो खाऊं ने कोई ने कई दिना रो भूखो है, टूट पड़ियो। मैं कियो आऊं दो थे तो एक आधी प्लेट, पण मैं कियो यार इतो बजट कोनी है, एक प्लेट में निवड़ियो। मैं आयो हूँ बाल कटावण वाला दुकान, बाल रेगा है मोटा न दाढ़ी बढ़ गई है मोटी ने। कई जणा केवण लागा कई बाबा जी बणी कई करी अबे। जण मैं कियो भाई साहब अबे तो फुटरमल बणनो ही पड़ी, दुकान में जावणो ही पड़ी। ने धूड़ो उड़े टेम्पो माथे जण देख ले यूं रेगा कोई एने लुका रह जूं। जण मैं कियो अबे देखो दुकान आईगा, नंबर में बैठा और किने बेर बाल कट रिया है। तो मैं कियो अपनो नंबर कर दिया, ओ देखो फुटरमल बणाई दियो एकदम हीरो रे जेड़ो। मैं कियो अबे एकदम लागो यूं खतरनाक। अब जावते कोई मामलो टकाटक रियो। मैं कियो अबे तो सही लागा आपा। पछे मैं बैठो जण म्हारो दोस्त के लाव गांव घूमण हालां न, विन गांव गया न, ओ देखो बाड़ा रे मायने बकरियां है अठे, एक बकरियां नी है अठे, कई बकरियां रा बिच्चिया है। बकरियां रो वाते देखो बाड़ो बणायोड़ो है ने बाड़ा रे मायने पाणी भी रख्योड़ो है ने एने खाऊं ने कुट्टी भी रख्योड़ो है। और देखो अठे डॉग साहब बैठा है, एने रुखाली करे है, कोई नेड़ा कई आ जा। बकरियां री रुखाली करने वास्ते डॉग साहब तैयार बैठा है। ये देखो बकरियां और है, बिच्चिया है, बकरियां रे बाड़ो बणियोड़ो है। और देखो पाणी री बाल्टी पड़ी है। मैं आपने अपनी मारवाड़ी भाषा रे मायने गांव रा देसी व्लॉग बताऊंला, गांव रा पूरा आपने नजारा बताऊंला, नदिया रो, कणी खेता रो, कणी कटा रो। आपने अगर वीडियो बढ़िया लागो रो तो आप मने फॉलो करजो और चैनल ने सब्सक्राइब करजो, लाइक करजो, शेयर करजो। आप रे वास्ते मैं यूं ज मेहनत करतो करतो वीडियो बणाऊं और आपने गांव रा वीडियो बतावतो रहूं न, हंसी मजाक भी करतो रहूं न, मैं काम भी करतो करतो वीडियो बणाऊं, बस आप सपोर्ट राखजो।